सभी को जय बाबा की। सभी बिजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। फेर बोलो राम राम। फेर बोलो राम राम। हाँ, राम राम। दो भाई, सब सिंह बाबू। माता कपूरी, पिता हेमराज, सपितम शहर नागे बाबा मंशा। बोल डाके बंगाल स्माइल बोलो। बोल चुगान मदान मसाणी माता दूतनी। राम राम, राम राम, राम राम, राम राम। हाँ, लो। हाँ, लो बाबा, लो। हाँ, पियो। पियो, पियो, लो, लो महाराज, लो। हाँ। हाँ। तुझे तेरा सवाल महाराज। सब शिव बाबा। जय हो। के नाम बाबा जी आपका? पप्पे कह रहे हैं। असली नाम अनूप है। हाँ? असली अनूप है, पप्पे कह रहे हैं, उनके नाम जाने। बाबा, उनका दे पप्पे, नाम असली अनूप सै। ये तो और बाबा, उनके पूरा नाम यो। भाई, सुन मेरी बात, समर सिंह बावरी जाटी में बैठे हो। हाँ। ठीक है? हाँ। पप्पे की घरवत है। हाँ। ठीक है? और मेरी घरवत है, पप्पे की ताई। जय हो। हैं? हाँ, जय हो। बहुत बढ़िया। पप्पे की कितना है? ना जी, ना, ना। परसों तो चल रहा हूँ, घरवत तो मेरी है। बिल्कुल। पर न्यू कह रहा, जिसकी लागी लगन वो उसमें मगन। उसमें मगन। हैं? देखो, भगतां ने काम करे, खूब करे। और ना, न्यू कह, कुछ काणा और कुछ कुणक पड़ गए। कुणक पड़ जाए बाबा। ठीक है, खूब कुणक पड़ रहे। सुनो भाई, इस भगत ने काम नहीं करा ना। ना, बाबा करे। करा ना? करा, करा। 1 साल, 2 साल। हाँ। अरे जोत बत्ती बंद करके ना। बिल्कुल। म्हारी भी ना मिथ्या करके। वो तो कोई किसी में ताकत नहीं है, समर सिंह बावरी जो मेरी ना मिथ्या कर दे। बहुत बढ़िया। पर न्यू क्या करे, प्यार में सारी चीज। प्यार में हाथ जोड़ी में सब कुछ हमारा। ठीक है ना? बिल्कुल। वो पितर है, हाथ जोड़ी करके मैं दूर बिठा दिया। जय। और बैठा नहीं भाई मैं, हाँ, फिर भी कूड़ा में कांटे में फोड़ लाता रहा, लाता रहा, लाता रहा। जब 1 साल देख ले, 2 महीने देख ले, 3 महीने देख ले, फिर कित मरूंगा भाई मैं? सही बात। हैं? फिर मैंने छोटे से चोले का दर्द करना शुरू कर दिया। ठीक है? फिर इन्हें बजाए, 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 बजाए अंडे का। अरे बहनचोद, तेरी छोरी। क्यूकर छेड़ दिया भाई सबसे? बाबा, हमने तो कुछ नहीं, बस। तमने क्यों छेड़ा? तुमने छेड़ रखा है। हाँ। पहले ते। बाबा, कोई ना, गलती होती है यार, कोई नहीं। पहले ते छेड़ रखा है। सुनो भाई, देखो, देश की चादर है, हाँ, देखो, किते ना किते कांटे में खोड़ है। खोड़ है। ठीक है? हाँ, ना तो भाई अपनी घर में तो बता गया सारे काम। बाबा, गलती सच्ची हो जा रहा है। मैं गलती मैं बताऊंगा भाई। हाँ। विकास सेवादार। कोई बाण बेटी को कोई सी बात ना है। बीर बुआर सब बोलो, कोई सी बात। हाँ, मेरे में कमी लागती हो तो भाई वो बोलिए ना, तो कमी तो इनके में है। हाँ, सै बाबा जी। हाँ, सुनो भाई, आड़ै वो आए थे बिसाणी, पहला खाड़ा लगाया ना, तीन चीज काटी थी, कही थी 2 महीने, 1 महीने। भाई, आज कम से कम भी 1.5 साल में पुजारी कर रहे हो। हाँ, बाबा, मंजूर करो इसको। किसकी गलती भाई? गलती गर्भवती बाबा जी की है। हमारी गलती बाबा। अच्छा, फिर दूसरी बात, देखो, कापड़ी, हाँ। तम भी भगत के ले जाते जाते एक मुद्दत होगी। हाँ बाबा, बिल्कुल। भाई, 2 महीने का, 4 महीने का, 6 महीने का। बस है तो बाबा। तन्ने एक जगह रोक देंगे। बाबा। अब तो तुमने खाण नहीं मिलेगा। सही बात है। भूख नहीं लगेगी तुमने? लग गई बाबा। जिब जोत बत्ती बंद करवा कर पर्चा दिखा रखा, 100 की 100। 100 की 100। लाग रहा बाबा। 100 की 100 पर्चा दिखाया ना। और सुन भाई, वे भी भगत थे जो भेंट की भेंट ले गए और क्विंटल क्विंटल के ले गए और फिर भी नू के नू रह गए। दुख तो नू का नू खड़ा रह गया। हैं? वे भी भगत थे। और मेरी बात सुन ले, एक बार ही आया भगत, ठीक है, रोज की रोज घर नहीं गाया इनका। घर गाया हो तो बता दे। कोई कढ़ाई नहीं, कोई बोतल नहीं, कोई होली नहीं, कोई दिवाली नहीं। कहना भाई अपना काम करवाओ भाई, अपना काम करवाओ भाई। नुए कहता रहा, आज इसका दर्द है, आज वो छोरा भाज गया, आज वो छोरा भाज गया, फिर भाजन लग गया छोटा। भूत पकड़ेंगे के तेरे छोटे ने के बड़े ने? ठीक है? कापड़ी या गलत नहीं? ना, सही बात। भगत था हरिद्वार, सुन लो। अच्छा। उड़ै तै चाली कोई मरकत होगी इनके घर में, होई कि ना होई, बताइए भाई। होई थी बाबा। होगी? हाँ। फिर फ्रिज टूट गए, फ्रिज टूट गए तो छोटा सा छोरा पकड़ लिया। छोटा सा छोरा कौन सा था भाई? किसका था वो छोरा? किसका था? इस भाई का था बाबा, यो आया। सुन भाई, कितने साल का छोरा था? 3 साल का। 3 साल के बालक में भूत क्यूकर आते देखे ना जाते देखते तुम? हैं? फिर भी वो छोरा नू कहता, ये आगे, ये आगे, ये मारेंगे, ये घर खाली कर दो। यह बात थी। फिर भगत आया हरिद्वार तै, आने के बाद आड़ा बुलाया, भाई, म्हारे परेशानी हो रही है। एक डोरी गेरी थी बागड़ के नाम तै। छोरा बारह बानी का कर गया था भगत, ना मैं आया, ना पितर आया, ना सब्जी बावरिया। एक सिर्फ भगत ने डोरी गेर दी, ले भाई, उड़े जाकर रोग उतरेगा। उड़े नाच नचा दी मलघट की कालखा, मुंह के बट खून आया। कौन से का आया था, बताइए भाई। देख ले ये छोरा, और बहाना क्या बन गया कि दारू पीवे। या बनी ना बहाना कि दारू पीवे, दारू तो सब पीवे है। ये बहाना यो बन गया। क्यों? सुनो भाई, चुप कराए, कुछ करनी, कुछ करनी के बाद आड़े तो पथवारी धुकवाई, ना तो कोई आदमी दिखा, ना कोई बीर बुआर थी। आड़े तो डोरी घाल के ले जाओ, पथवारी धुकवा के ले जाओ, बढ़िया तरीका। आड़े बांध के संकट ने जिब जे जाता ना, कमी किसकी? जी मुदी मालिक नहीं था। मुदी मालिक की बाबा। करो बात ही बात। बोल खदर साहब, बोल पीपली खेड़ की, बोल पुराण खेड़ की, बोल चुगान मदान मछाणी माता दूतनी की। राम राम। फिर बोलो राम राम। हाँ, फिर बोलो राम राम। सुनो, हाँ, कमी भाई कोई देवता में नहीं। बाबा बता दे क्या, क्या हमारी गलती माफ कर रहे हैं, वो करो। कोई देवता में कमी नहीं, ना तो चीज तारण आला में। ठीक बाबा। हाँ ना भाई मेरे में। ठीक। कमी है, देखो नू के अगर मार के भाग जा, सो खा के नाट जा। हाँ। है ना? मार के भी ना भाजे, खा के भी ना नाटे। फिर किसकी कोर कर बात बनूंगी? बाबा। बाबा, कोई बात ना, गलती गलती हो जाए। ये गड्डी आपके बारणे आ रही है और आप संभालते आ रहे हो। भाई, मैंने तो संभाल दी, सुन ले। कति बागड़ में ते पर्चा लगा दिया, बूझ लेना। जय हो रे पीर। बागड़ में पर्चा लगा के ला दिया। या जो थोड़ी घणी रह रही बाबा, संभालो बाबा, जो समण संभारी तो वो है, उसने भी थोड़ा कह सुन कर ल्या, उसने भी ल्या। बाबा, भाई, मेरी बात सुन ले, मेरे बस की ना। ना भाई बाबा, नहीं, नहीं। मेरे बस की नहीं है भाई, कमी तो उसमें है, कमी इनमें, बता उसमें की कमी है? ना, उसमें कमी नहीं बाबा। फिर मेरे बस की कोई ना बाबा, ये तेरे चरणां में आयो, मार चाहे छोड़, संभाल दे। कोई सी बात ना, देखो नू क्या करा है। बाबा, नमस्कार है। के कहे? यो बाबा, एक में बड़ा, एक में लिकड़ा, के हो रहा है यो? भाई, 36 भूतां का एक भूत बन जाए। यो तो वो कह यार, बाबा ना कह कहते हैं, सब सुंदर हो गया। 36 भूत का एक भूत बन रहा है। हाँ, बन रहा है बाबा, बिल्कुल। आज ही 1.5 साल में यो काले की रात जगा दी, ये भगत के कहने। कौन है बाबा? सुन ले, कमाल। मंजूर करो। नू क्या करे? क्या नाम है भाई तेरा? राकेश बाबा फरमानिया। राकेश फरमानिया। अपनी मेरी बात सुन। फरमानिया जल ले रहे हैं। कमा के लाया, हाँ। और तने अपने बालकां तक खुआया। हाँ, बाबा। है ना? ठीक। सुथरा लाग गया होगा ना? हाँ बाबा, बिल्कुल। और फिर देनदारी कित गई? देनदारी भी देनी चाहिए बाबा। देनी चाहिए ना? बिल्कुल देनी। तो भाई मेरी बात सुन ले, सबर सिंह बावरी का के दिया कर बताइए। के दिया? हाँ? सबर सिंह बावरी का के दिया रे? बाबा दे दे रे, बंद था बाबा, बंद कर रखा था। के बंद कर रखा था, तू तो बता। कढ़ाई बोतल दे दी, ओ आगे भाई। कढ़ाई बोतल दे। हाँ। और कुछ? बस और छूट भी व्यवस्था करेंगे। करेंगे। सुनो भाई, इसका लाडू पतासा बने जो, मेरी बात सुन ले। इसका लाडू पतासा बने, देख, थारी जोत बत्ती खुल गई, या माँ माई की रात जग रही है, और खुशी तो जगाई होगी। हाँ, बिल्कुल बाबा। कोई दुखी में नहीं जगाई होगी। ना, ना। क्यों? बहुत से तो नू कह भाई, म्हारा राम नहीं है, म्हारा राम नहीं है, 1.5 साल का पर्चा हूँ लगाया, ना, और बागड़ में ले जाकर ना रोग काट दिए, ना, बिल्कुल। और थारी जोत बत्ती खोल दी, बिल्कुल इस तरह बाबा। के लो। ना, बिल्कुल बाबा, सही कहा। ठीक है? हाँ। उसका रसमुन्ना दे दिए भाई। कर देंगे, सूर भी करेंगे आपका, समझ में टेंशन मत लो बाबा। भाई सुनो, मेरी बुद्ध तो यो सुथरी लागती नहीं, मैं तो लाडू पतासा बोल रहा हूँ, तुम कुछ भी कही जाओ। ठीक है? यो उसका दे दिए महीने में, 2 महीने में, भाई 3 महीने तक तो मैं बंदगी लगाऊंगा, सबर सिंह बावरी का आगे मत्था टेक दूंगा। ठीक है बाबा। भिखा सेवादार हूँ। जय हो। जय हो। ठीक है, उसका आगे मत्था टेक दूंगा। एक काम करिए भाई, मेरे कहने ते आगे थारी समझ। आज तुमने काले की रात जगा दी, 2 दिन पीछे दिवाली ते लगा लो, दिवाली ते लगा लो, अपना पाथरी जाओ, गुड़गांव में जाओ, जित जित थारी लाइन लाग रही ना, उड़े जाओ, और अपना थोड़ा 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 करते हैं अपने घर की आए। गलत तो नहीं कही भाई? बाबा बिल्कुल ठीक है। लाइन बताइए बाबा ने कदी बढ़िया। बोल पड़ूंगा। हाँ, बोल। गुरुजी, पंचायत भी बोल ले कुछ। कौन सा गुरु है भाई? हाँ, वो मरती थे। मैं भिखा सेवादार हूँ, डीगल केदार है। अच्छा, अच्छा, चलो बाबा जी कह दे। हाँ। ठीक है। बाबा जी, पहला तो ये 200 रुपये लगाए हैं ना, मंजूर करो। मंजूर है, मंजूर है जी, मन्ना मंजूर, मेरी माई ना मंजूर और मेरी पंचायत ना मंजूर। जी, मैं तो मैं आ गया। ये होया कर बात बाबा जी, आगे मन, आगे सुनो भाई, के नाम है तेरा? आगे ना आ जा। विजय नाम है मेरा। कोई ना, आड़े पंचायत पे बैठे हैं, सुनो भाई, जिब एक आधा तो कहना ना हो, तू तो मन बढ़िया लागे कि तने एक बात नू बूझ ली के यो माई की रात मंजूर करवाई। तो पंचायत का तो फर्ज पहला तो यो है। बहुत सुथरी बात करी। दुखड़ी रोणी तो आज सारी उम्र है थारे आगे। बहुत सुथरी बात करी भाई, मेरी बात सुन ले, तेरी भी मानी और पंचायत की भी मानता है, मैं पंचायती भूत हूँ। भूत क्यों तो है तो भाई, भूत तो पंचायत ने भूत बना रखा, सुन ले। बाबा, देता हूँ। भूत। मालिक, देता हूँ, मालिक। मने मंजूर, मेरी माई ने मंजूर, और जिसने लगाए उन्हें, उनकी आत्मा ने मंजूर। जय हो तेरी, देवता। ठीक है। पंचायत की है थोड़ी। भाई, इसका तो किसी ने पूरा करा नहीं, और ना कोई कर सकता। 10 रुपए। ठीक है ना? हाँ भाई, जितना इसके होगा, इसे अपना पान फूल लगा दियो। बाबा, एक ठीक। बताओ। हाँ। ये जो लत्ते ते करके गए थे वो उधर ने सुनो मेरी, थारी जितना लेन है ना, जो थारी लेन है, वो अपने लगाते रहो, ठीक है ना? जो दादा लाई लेन है, वो अपना करते रहो। सुनो भाई, ना तो मेरा यो भगत नया देवता दुखवावे, ना ये यो नई बात बताओ। ना, नई लाग लगाओ। नहीं तो यो नई लाग लगाओ। ना लगाओ। एक बाबा, एक छोरी तंग है भाई। हैं? एक छोरी तंग है भाई। अनु का अपनी डाढ़ी में आग लाग रही, दूसरे की बुझाण लाग गया। देख रहे हैं भाई। के चक्कर है, आड़े का मामला कितना है, के है, बता दो बाबा। पहले ये ए, बाप रे, भाई, बात सुन, बात सुन। सही, बाबा पहले अपने तो करने बैठ ले। बाबा ने, सुन मेरी बात। बाबा ने बहुत बढ़िया कहा है, पहला अपनी तो सुणवा ले। हाँ। तेरी सुनो पहला, पहला अपनी ले ले। बेटी दुखी। पहला अपनी ले ले। मेरी बात सुन ले। अपनी ले ले। जिसकी बेटी दुखी, उसका संसार दुखी है बाबा, बिल्कुल। ठीक है? हाँ। और भाई कहते को आते मर गए, न्यू कहा, जिसकी बेटी सुखी, उसका संसार भी संसार सुखी। सुखी, सही बात। ठीक है? सुनो भाई। तेरी चल रही बात। देखो, पहले इस घर की कर ले। बेटी वा मेरी नहीं है, पंचायत की बेटी है, उसकी भी निबेड़ करके जाऊंगा। ठीक है। पहले तो अपने घर की निबेड़ ले। ठीक है बाबा, ठीक। जो तने भगत लगाते लगाते मुद्दत हो गई, ये भगत ना तना लइए बेट। ना बाबा, नहीं। बता दिए। ना, नहीं बाबा। देखो, फिर हर जगह जाऊं मैं, नू कह दूं भाई फ्री सेवा। डट भाई समैया, हर जगह जाऊं, नू कह दूं भाई फ्री सेवा। हर समैया ने भी, सारे भगतां ने मेरी राम राम है। क्यूकर राम राम? देखो, नू का काटण आला काट गया और बोण आला बो गया। बिल्कुल। ठीक है ना? हाँ, ठीक है बाबा। जिसने बोए उसने काटे भी हैं। हाँ, बिल्कुल। ठीक है, पर मैं के कहूँ, कुछ नहीं कहूँ, किसी ने नाम पतासा दिया था तेरे छोरे तै, आज अधूरा बैठा है। कौन सा था भाई वो, समैया बताइए। हाँ? कौन से ने दिया नाम पतासा? दिया था। ये बैठा था। ये बैठा था। क्या नाम भाई तेरा? हाँ। ना तन्नू क्या करे, मेरी बात सुनो, घर का जोगी जोग ना बाहर का जोगी सिद्ध। आज तेरे घर की अपना आप निमेड़ ले। जय। गलत कही? ना, बहुत ना बाबा, बढ़िया। ठीक है। हाँ। पर कुछ काना, कुछ कुणक पड़ रहा है, क्यूकर कुछ तुम सीधे भोले लगा लो। ठीक। और भाई भगत तो चलते बनते आए। बिल्कुल। ना बाबा, ठीक है। ठीक है ना? फिर करो पर इसने सीधा काम है बाबा। बागड़ में मैं तेरे मिला था, नहीं मिला था तू? अब मिला था। मिला था ना? हाँ, मिला था। बागड़ में खून की बुक आई, फिर तुम री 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 करते रहे। हाँ, करते रहे। भगत ने एक झटका दिखा दिया, आज ताई चलो ठीक है। बाबा। बाबा। भाई सुनो, जिब किसी ने नहीं, जिब तीन चीज पड़ी और जोड़ा बिछा डाले थारा, तम गाते गाओ हो ना, हाँ बाबा। साज बजाओ हो ना, और थारा जोड़ा ना मिले तो क्या करोगे? एक तो रोता ही भुंडा लागे। भुंडा लागे। लागेगा ना? लागेगा। दो मार, तीन चीज तार ली, तीन पड़ी है तो वो क्या करेगी? हाँ, पता लगाओगा फिर एक लाख। हैं? ये तो सारी चली गई बाबा, उठ गई। सारी चीज चली गई तो या काली की रात चली। हाँ, ठीक है बाबा। ठीक है ना? ठीक है। थारी जोत बत्ती खुल गई आज तक। ये छोरे ने सेवा बताओ, ठीक है? सेवा बता कर देखो, भगत बनाना हो थारी मर्जी, मैं किसी ने डंडा नहीं दे के भगत बनाऊं। बाबा, करो इस काम में। आज के को आप? वो जो ना, ये भी कालखा दुखी तो ना करेगी, कालखा में और भी कुछ खा के। हाँ। बाबा। भाई, बीरबानी के समझ में नहीं आई। इसमें जिब तीनों चीज उतर गई उड़ा, थोड़ा के रह गया। उस दिन तो ठीक है भाई, आज बागड़ ते भी कितने दिन हो गए, पूछिए। चलो, बोल, बोल बाबा। मेरी बात सुनो, बागड़ कह दी बाप ने। आपकी जो जोर मारना था ना उड़े, उन चीजां ने मारा है। सुनो मेरी बात ना, ठीक है। अब वो चीज गई थारी उड़े दबाई, दबा दी बाबा ने। तो इब उसके बाद भी यो सिलसिला था, कदे उसमें, कदे उसमें, कदे उसमें, यो बागड़ ताने के बाद। हाँ। मैं बताऊंगा भाई। हाँ। इसने तक कई यार मैंने लई। सुनो भाई। हाँ बाबा। देखो, दारू का कोई इलाज नहीं। ना, कोई ना। आड़े इतर की भगताऊ है। बिल्कुल बाबा। ठीक है? बिल्कुल। लोगों की घरां की दारू छुटवावे है। तो भाई देखो, दारू तो ना तो भूत प्याता। ना बाबा। और अपने आप पे तो छुटा है दारू, मन मारना पड़ा है। अपनी आत्मा को। बस। मन। दारू का परहेज दिया था, कोई परहेज नहीं रखा ही। ये सपने सुपने दिखे, ये आज ते बंद कर दूंगा। बड़े बड़े दिखे। सब बंद कर दूंगा। बाबा, मैं आज से बंद कर दो, पर दारू का परहेज इनने खुद करना पड़ेगा, जो पीवे है भाई। सुन लो, तू भी सुन ले भाई। मेरी बात सुन ले भाई, फरमानिया, सुन भाई। देखो, कुछ अपने आप ते भी घर बसा है, बसा है ना? हाँ। और उजाड़न में तो 1 मिनट लागे है, 1 मिनट लागे, उजड़ जा घर। नु का ताश और दारू घर का नाश है। 1.5 साल में बैठक हुई है, आड़े सफेदी भी ना होली। क्यों? दारू ते फुर्सत कोनी, दारू ते फुर्सत कोनी। ठीक है? सही बात। हाँ भाई, फिर मेरी बात सुने, ये दारू पीते रहेंगे तो मैं क्या करूंगा? हैं? मैं कुछ कर नहीं कर सकता भाई। भाई, थोड़ा देखो, अपने घर की लाइन सीधी कर। करो बात भाई, बात। ठीक है। बोल वली शाह, बोल खदर शाह, बोल पीपली, बोल कुरान, बोल चुगान मदान मसाणी माता दूतली। राम राम। फिर बोलो राम राम। हाँ। के कहे? बाबा, उसके कालखा ही बोल रहे हैं। हाँ, सुनो। उसी के लिए कुछ और भी था, वो एक नहीं है। देखो, मेरी बात सुनो। ये तो किसे देवता ने अपना मत बनाओ। सही बात है। और बनाओ तो उसके डगर पुगाओ। ठीक है भाई, सुन मेरी बात, इनकी समझ मांग रही है गुरुराज। ये छोरे का मन नू कहे कि मैं नहीं बनूं। देखो जी, वो सोच तितर बितर हो जाया करे ना। हाँ बाबा। और कोई नया देवता ढुक जाया करे, वो तो के बेरा क्या, हमें तो खूली काट दे। हाँ, टक्कर भी मारेगा वो, है ना? किधर किधर। इब सुनो भाई, धुकंता पूजंता कालखा क्यूकर उतर जाएगी? जो एक पुरानी जो है कालखा थी ना, जो भेजी और थी, ठीक है, जो यो मरता मरता बचाया मन्ने, बुझ ले। है लो भी बात। हाँ, मरता मरता बचाया मन्ने, एक साल हो गया। आज यो आड़े बैठा ना, ठीक है? बैठे। हाँ, सुनो, देखो, उस छोरे तो लौंग पतासा दिया, ठीक है, लौंग पतासा ने काट दूंगा मैं जा। ठीक है, किसी देवता का भी दे रखा होगा। नू क्या कर, बंदगी लगाता है, बंदगी लगा के हाथ जोड़ी करके, के ना होता, के काम नहीं होता। सारे हो जाएगा। हो जाए ना? पर नू क्या कर, सुनो भाई, गुरु एक विद्या ने कितने ते ले? कितने ते ले लो बाबा? हाँ भाई, कौन सा बोल रहा है? जो कालखा जो धोखे धोखेगी महाराज जाएगी वो, जो कौन सी घर की बाहर की है, वो जोगण है। भेजी और बताई, हाँ? जो भेजी हुई, कौन सी थी? जो पहले भेजी थी कालखा, मैंने छह चीज बताई थी ना। ठीक है, इनकी समझ में आओ तो मैं वो तो बाबा, वो तो काट दी थी आपने, बाकी और ये घर का है क्या कुछ मामला हो? ये घर का तो तेरे देवी देवता है, सारी चीज कट गई। वो तो ठीक है। पोचा लाग गया। उसका काम अड़ंगे का पोचा लाग गया, कुत्ता बैठेगा तो पूंछ मार के बैठेगा। या सुनो भाई, या पुजारी नू करवाया करूं मैं कि भाई अड़ंगा कट गया और अपने घर की जोत बत्ती देखो, मेरी बात सुनो, एक सुनो, थारे अगर दिमाग में कुछ बहम हो तो वो एकदम जानो। देखो भाई, नहीं तो बाबा ने कह दिया, थारे घर में कति नरोल करके, साफ सफाई करके थारे घर कति, जो उसे भूत सूत थे, जो भी थे, हाँ। वे जो बाहर काटने तो काट दिए। थारे घर में थारे देवता है, बाबा, यो तो सारे इस मारे पुराना अड़ंगा कट गया ना, बारी विधान धोना। सब कट गया। सब। छोरे ने भगत बनाओ। ठीक है। ठीक है? ठीक है। भगत बनाओ और फिर तेरी पूरी सोच मुट्ठी में दे दूंगा। ठीक है? ठीक है बाबा। हाँ। और सुन मेरी बात, देखो भगत का हाथ पल्ला रखोगे तो 10 बार रखो, और नहीं तो मेरी बात सुन ले, लोटा रहेगा जिब तक हाथ पल्ला रहेगा, लोटा हटा दिया तो हाथ पल्ला खत्म। ये थारी महामाई की राज जगी, थारे देवी देवता खुल गए, ठीक है बाबा। इब तम जानो और थारा काम जानो। मन्ने अड़ंगा हटा दिया सारा। एक तो तन्ने अगर भगत बनाना ना छोरा, तो भाई चूल्हा लीपो। सारा वो रखनी पड़ेगी तन्ने। सेवा करनी पड़ेगी। जो डगर बताओ, अब करनी पड़ेगी। बाय। ठीक है। सुनो भाई, एक और बात मेरे ध्यान में आ रही है, सुनो। हाँ बाबा। देखो, महामाई की राज जगी। हाँ बाबा। नू के पंचायत तै बढ़कर तो कोई भूत नहीं। नहीं। और ना कोई आदमी, पंचायती जो आदमी मानना करे। और मेरे जिसे भी पंचायत की कान का मानते आए। ठीक है ना? अच्छा, दूसरी बात, ये छोरे ने बिठाओ, एक बारी बंदगी लगा के तेरे देवी देवता का आगे, काली का आगे मत्था टेक के, खदर साहब, वली साहब, चुगान की मसाणी का आगे मत्था टेक के, ले भाई, के पता बाल भी हिल जा। ठीक है। हैं? करो फिर काम। हाँ, बिठाओ, यो हिल गया। और जो इसके मेरे प्रण पूग गए, और सुस्कारी लाग गई सबर सिंह बाबा की, और तो बेजा डोरी घाल के जाऊंगा। शरण में है बाबा भी हो। ठीक है? ठीक है जी। हाँ, बैठ भाई। बाबा शरण में है। देख भाई, मेरी बात सुन ले, छोरे, बैठ जा। बैठ जा। सुन ले मेरी बात। अपने घरवत ने देख के चालेगा, अपने छोटे छोटे बालक ने देख के चालेगा, और अपनी आगत ने देख के चालेगा। 5 साल की छोरी होगी होगी, आगे तेरी बंस बेल नहीं चालेगी। ये देवी देवता की अड़चन है, जो बात है उनकी। हाँ, उनकी अड़चन है भाई। सुनो भाई, भूत ने तो मैं तार लूंगा, देवी देवता ने नहीं तारूं। ना, नहीं तार। ठीक, तेरे घर के है वे। सुन ले भाई, हाँ, एक नुकरा और एक सुगरा। ठीक है, ध्यान लगा के बैठ जाइए कि आवे, सी है, सांप है। ठीक है, तेरा आगे बागड़ में सुगरे भी करे हैं, करे हैं ना? अच्छा, क्यों करे? पांचा का चारा का मुंह भरा है। ठीक है, पर उनकी बागबाड़ी उनके हाथ में दे दी। भाई खाओ कमाओ, चेले बन गए, खाओ कमाओ भाई, ठीक है भाई। अपना होक्का अर अपनी मरोड़, पीवै ना पीवै दे फोड़। गलत कही भाई? हाँ, तन्नै गुरु की चाहना होगी तो गुरु धोरै चला जाइए, अर ना तो भाई 100 गुरु भी हांडै है। गुरु एक विद्या नै कितै तै ले लिए भाई, ठीक है। एक तो अपनी घर में चुचकार का जाओ। ठीक है। अरे भाई बंदगी लगाऊंगा, सरवन सिंह बावरी का, अर काली का आगे मत्था टेकूंगा। ठीक है। हाँ, और फिर मेरी बात सुन ले, पाथरी जागा अपने, भगवान नै चाहे तो तेरी सुन भी लिया। अच्छा। अर्चन करेगा ना, उसे देवता नै तार दूंगा। एक पत्थर का दूसरा तो पत्थर बताओ, वो कहानी फिर है। उस गेल्यां फिर वो भी हैगी। भाई सुनो, थाली एक काढो, डट भाई, थाली एक काढो ना तुम। हाँ। एक काढो ना, हाँ, एक काढो। जिस तरह थारे बाप दादा काढते हैं, उड़े तरह चलाते रहो। मैं नई बात नहीं करूंगा। ले बाबा, एक तो बता, तो फिर दो बताए ना पत्थर। दो, एक तो है, फिर और दूसरा फिर वो बाबा। सुनो भाई, एक थाली में है दोनों। अगली वो भी है इस गेल्यां, वो बताओ। वो खाली नु का पित्तर गेल्यां है। मन्नै नहीं, मन्नै नु कही तकलीफ करेगी, क्या करे भी तार लूंगा, जाओ। ठीक है, तार लूंगा। जब देवी बना के थारी शुद्ध कर लिया होगा बाबा। अरे छोरे में सोच आगी, अरे बावरी आगे तो के रह गया, अपना अपना बात आ जाएगी सारी। ये ठीक है बाबा। सारी बात अपना आप आ जाएगी। दूसरा पित्तर तो बताना है। हाँ। वो पित्तर का वो भी है जो जिसका कह रहे हैं। तई बात एक समझ, वो बाबा के कह रहा है, जब इसमें आने का बोलेगी इतनी, तब अपने निचोड़ हो जाए। सुनो भाई, सुनो। ठीक है बाबा, ठीक है। इनके एक प्रेत भी है। हाँ, हाँ, वो ये तो प्रेत भी है। अरे यो पित्तर गेल प्रेत भी है। ठीक है, पर मैं निरोळ करके जब सोच दूंगा। देख, बस। सुनो, मत वो बाबा, उस समय वो निरोळ करके दूंगा। बिल्कुल ठीक है। वो भगत ना है, ना वो देवता है, जो लोग पतासा देके वो दूजा छोड़ दी। ना, जाओ बाबा, ठीक है ना? बहुत बढ़िया। अरे तो बांधी में देखो नहीं खुला है। इसमें आके निरोळ होगा सबके में। ठीक है। इसके मुंह पाठ होगा। पित्तर भी दुख में है। गाओ भाई, मेरी बात सुन। एक न राख लियो। चुगान की मसानी। और मेरी बात सुन ले, मेरे कानी तो खदर साहब और बली साहब। सब कहेगी, कोड़ी भरो। ठीक है? और मामा आई। जोण सा दुख में कटवा दे, ठाकन। राम बोल पीर मेरे, कौन सा घर का है, बाहर का है? राम बोले, राम आगे पीछे, राम आगे पीछे। कौन सा देवता है? सरवन सिंह बाबा। अच्छा जी। के आड़ै के कांटे में खोड़ बाबा। ये छोरे नै भगत बनावैगा, के इन्नै न्यूए हंडावैगा, के इनकी रह रह माटी करेगा, तू अपने मुंह तै बता दे। कर ले फिर बात। हाँ, कर, कर, करो, करो। ये तू करना है। करो ना, तो आ बाबा जाओ। के कमी भाई? हाँ, कमी बता दे। इनकी कमी बता। अभी बता के कमी है? हाँ? भूल जाओ तुम। पहले ही बताई। अरे, दीवा लगा। हाँ? शराब में बताई। अच्छा। फिर क्यों ना करे हम? हाँ? हाँ बाबा, ऐसा क्यों कर रहे हैं? हाँ? हाँ? वो तो और लंबी लंबी मारेगी तो तेरा अक्कल का सा तो। बाबा, वो क्या करे, काकड़ी का चोर पिट्टा छोड़ दिया। हाँ। कोई ना, इब तू आ गया ना, इस छोरे ने भगत बनाओगा कि नहीं, पहले तू बता दे। बता दे सही, बोल। बनाओगा ना? बनाओगा ना? मेरी बात सुन ले, इब मैं इन्हें सेवा दे के जाऊंगा। बाबा, तेरे तो सेवा नहीं दूंगा, तू तो म्हारा ताज है, हाँ? समझ बावली। सेवा में है। बस। तेरे मंजूर है? हैं? गुरु जी सेवा देवे तो मंजूर है छोरे पे? राखा करा राजपाट। कोई बात ना बाबा, गलती पहले भी भगत ने दी थी सेवा। कोई ना, फिर गलती से माफ छोड़। वो सेवा, वा सेवा काटनी पड़ेगी जो पहला भगत ने दी थी, किसी ने भी दी हो चाहे। वा काटनी पड़ेगी बात है, इब नहीं छोड़े तो लानी पड़ेगी बाबा। हैं? ये विजेंद्र गुरु के उसका चल लगी सेवा। रखेगा? हैं? इसकी जो भी गर्भत में है, जो भी हारी बीमारी, दुख दर्द दूर कर और सारी सोने लेके खड़ा हो जा। और बाबा, गुरु जी इधर तै, विजेंद्र गुरु जी की तरफ से सेवा चल रही है। ठीक है, मंजूर है? माथा टेक दे बाबा, काली एक मिनट, एक मिनट। बाबा, पांच टाइम कितनी काली के लगाए हैं। और ये मंजूर है बाबा ना? इसलिए मंजूर। हाँ? तू इसमें आगे गर्भत में, भाई, ये न मारे दे। भाई, तन्ने पूछ ले, तू पूछ। कदे तू पूछ सके है। वचन आ रहे हैं, वचन ले लो के। नहीं, इसके बाद भाई, कौन वचन लेगा? एक बात बताओ, ये फिर वो काम करेगा तो ये वो हमारी जिम्मेदारी बे। वो हमारी जिम्मेदारी है बेटे। ये बात है। जब मुंह भरेंगे ना, सुन, जब मुंह भरेंगे, जब लिए जाएंगे वचन। वो हमारी जिम्मेदारी भी इधर तक जिम्मेदारी है। रोज तो समय ना बुलाए जा। नहीं। आन में यो है, नाकानी करे भाई। जा रहा। बाबा ऐसा के ठीक ठाक हो गया, कर ले काम में हमने। हाँ? ऐसा एक बकूदे, ऐसा 50 बकूदे ना। तू आया नहीं करता? हाँ? आया करता। बस तो आया करता था बाबा अपनी बागवानी समा। ये बूझ रहे उसकी किसकी के बूझ जाता तू आ। वो बाबा। इतने तो 2.5 साल हो गए सेवा ना करी। हाँ बाबा। हाँ? इसे खाने ना मिलता देवता ने। कई खान पे मरे हैं। पता नहीं, हाँ? पता नहीं तुमने कौन कौन से। ये बता बाबा, एक बार तू बता रहा है। हाँ? चाहिए एक गिलास होता हो। पहले बताई थी। ये बताई थी बाबा, कि भाई, नए सिरे चलो तो नए सिरे चलो, ठीक है, जो बात है। बहुत बढ़िया। यार, बात भी या सही बात। ठीक कही बाबा। ठीक है। नए सिरे से चढ़ा दे बाबा। जो पिछली गई बात गई, हैं? जो गई, गई पिछली बात। ठीक है, नए सिरे तो चलो। ठीक है। ठीक है बाबा। ठीक है। अरे, एक चीज और सुन ले महाराज, जो या गर्भत किसी चीज ने हटवाओ तो हटवानी पड़ेगी। जो हटेगी उसमें हटा देंगे। हाँ, कदे सब कहेगी, गोली भर कर आपको, बस। जो सच्चाई पर, सच्चाई पर हो। जोड़े हो, ये देवता जो चढ़ रही है, हाँ बाबा। सच्चाई का कहता है ये देवता। एक मिनट रे, कदे माथा जोड़े लोग, माथा जोड़े लोग ले उन्हें। वो तो भाई, रुको। हैं? टाइम बताओगा। हाँ? टाइम वक्त बताओगा वो। भाई, अच्छा। सुन ले। टाइम बताओगा। बिरलान साहब, ऐसा है, पाथरी जाएंगे, वहां पे सारे काम हो जाएंगे। बस, टाइम वक्त बताओ भाई वो। ठीक है? बोल, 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 चुगान माता, माता, राम राम। फिर बोलो राम राम, फिर बोलो राम राम। हाँ भाई, राणा नमस्कार है ना। बाबा, राणे आया हूँ। हाँ, आया बाबा। देखो भाई, मेरी बात सुनो, नू कह रहा है, सच बोले सच बात है, झूठ बोले माँ बाप। मेरे आगे जिस दिन आ गया, और नू क्या करे, एक नुकरा और एक सुकरा। जिब अग्नि का दीवा चला जा है, अग्नि ते फेरे होवे है, अग्नि ते मरना, अग्नि में जीना, है ना? हर सारे काम उस टाइम पे होंगे, वचन भी हो जाएंगे, सोन सारी खिला दूंगा। ठीक है? पाथरी धो के आओ, देखो या करते अड़चन दे दे। सही है। ठीक है, अपने गुड़गामा धो के आओ, जो थारा लाइन लाग रही है, उस लाइन पे आ जाओ। लाइन के साथ। ठीक है? सही है। अच्छा, दूसरी बात, ये भगत ने माला में बुझा ही होगी। हाँ, ठीक है। सुनो भाई, कपड़ी, बकरा है, पठिया है? बकरा, बकरा, बकरा। बकरा। काली का बकरा दे रही, इनकी जोत बत्ती खुल गई। ठीक है। अपने ने, अपने देवी देवता ने नरखो परखो, ठीक है? ठीक है। लोटा हटा दिया तो भगत का हाथ पल्ला हट गया। ठीक है? ठीक है। अच्छा सुनो भाई, एक और बात बताऊंगा। हाँ। कुछ भी इनके दुख दर्द होता हो और दो पतासे गेरते पितर आवा इनका और फटाफट आराम करके चला जा, बुझ ले। हाँ भाई। हो भाई? हो है ना, दो पतासा में थारे देवता बाहर है और वो पितर फिर भी घर में है। ठीक? ठीक है। अच्छा, मेरी बात सुन ले, अपना बकरे ने झुलाओ। ठीक है बाबा। थापे लगवाओ, ठीक है? अर भाई इनकी पुजारी इनते सौंप दे। क्यों, रोकतापण की नहीं है यो पुजारी। हाँ, काल नै नू कह दे, भाई मेरी बात सुन ले। अरे वो भगत आया था, म्हारी काली की पुजारी धुकवा गया, के बेरा अपना धुकवा गया, दूसरे का धुकवा गया। भाई इनकी पुजारी है। हाँ, मैं बात, आगे की बात खोलूं। हाँ, ठीक है। अपनी जोत बत्ती खुल गई, अपने घर का अपने हाथ तै काम करो, कोई लड़ाई नहीं, कोई झगड़ा नहीं, और ना कोई दारू पिएगा, ना कोई, अपने सुख शांति तै पुजारी करा। अपनी पुजारी लगाई आराम तै, ठीक है। अच्छा भाई, मैं चालूं। ठीक है बाबा। ठीक है। बाबा, दो बात बावरी तै करा दे। हैं? दो बात बावरी तै करा दे, सूरज सिंह बावरी तै। भाई, मैं कौन हूँ बावरी तै करवाना? जिवाड़े तो पहले ही कुल डरावा आता था, भाज गया। दो बात और। ना, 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 ना। हाँ भाई, ना। कत्ती भी ना हो। सुन भाई, इब नू करो, बकरे का मुंह धो। ठीक है बाबा।